नमस्कार दर्शक बंधु भक्तिपथे रामदूत चैनल रे आपण मानकु स्वागत। आज वीडियो रे आमे जानिबा एमिति एक शक्तिशाली मंत्र जो मंत्र साहाय्य रे आमे खाइथिबा पदार्थ जीर्ण करि परिबा। अन्य काହାର भी खाद्य हजम हेउ न थाए ताहेले ताको भी एही मंत्र प्रयोग करी भल करी पारिबा। एही मंत्र अगस्ती ऋषिंकर एही मंत्र स्वयं सिद्ध साबर मंत्र। एही मंत्र को सिद्धि करिवार आवश्यक नहीं। आपण माने निजे एही मंत्र को प्रयोग करी देखंतु तापरे कमेंट बॉक्स रे कमेंट करंतु। गोटे सहर रे आतापी एवं बातापी नामक दुईटी राक्षस भाई थिले। से दुही राक्षस भाई निरीह प्राणी मानंकु खाई देउथिले। से माने निरीह लोक मानंकु खाई देउथिले। आतापी ग्रामर लाश रे रही से फलमूल बिकुथला एवं जो फल बिकुथला से फल रूप तार सान भाई फल रूप रे धारण करुथला। से फल जो व्यक्ति को दिए से जदि से फल खाई दिए ताहेले तार सान भाई बातापी तार पेट फाड़ी बाहरी आसुतला। फल रे सही ठान रे सही व्यक्तिर जीवन चली जाउतला। तापरे से व्यक्ति को से दुई भाई खाई देउथिले। एमिति करी करी से दुई भाई बहुत लोकंकु मारी खाई देउथिले। केतेबेले से दुई भाई गोटे तार सान भाई बातापी से मांस रूप भी धारण करुथला। लालसा व्यक्ति माने मांस खाइबाकू तांकर पाखकू जाउथिले। फलरे जो माने सही मांस खाउथिले से मानंक पेट भितरु से बातापी बाहरी आसुतला। एमिति बहुत लोकंकु से माने मारी खाई देउथिले। दिने एही कथा अगस्ती ऋषि जानिले। मनरे भाविले जदि ए दुई भाईंकर किछि करा न जाए ताहेले ए दुई भाई बहुत लोकंकु मारी खाईजिबे। एमिति भावी अगस्ती ऋषि तांकर वेश बदलाई बाहरिले एवं आतापींकर घर रे पहुँचिले। सेठारे पहुँची कहले मते बहुत भोक लागुछि, मते किछि खाइबाकू दियो। यह कहबारु से राक्षस आतापी बहुत खुशी हो गला एवं कहला मोर पाखरे गोटे फल अछि ताकू आपण खाई जाओ। यह कहबारु से तार सान भाई से फल रूप धारण करितला। से फल को अगस्ती ऋषि को देदेले। से फल अगस्ती ऋषि संपूर्ण खाईगले। आओ कहले मते आहरी भोक लागुछि, तो आहरी किछि मो पाई आन बोली कहले। तापरे आतापी आहरी फलमूल से अगस्ती ऋषि को खाइबाकू देला। आओ से आतापी मने मने भाविला बाहरी आस बातापी, बाहरी आस बातापी बोली कहबारु अगस्ती ऋषिंकर पेटरू जो फल रूप धारण करितिला बातापी बाहरी पारिला नहीं। अगस्ती ऋषिंकर पेटरे से जीर्ण हो गला। फलरे से तार बड़ भाई बातापी कहला तुम्बे किए कहंतु मु तुमको चिन्हि पारिलिनी। कहबारु अगस्ती ऋषि
ତାଙ୍କର ବେଶ ଧାରଣ କରିବାରୁ ସେହି ରାକ୍ଷସ ଅଗସ୍ତ୍ୟ ଋଷିଙ୍କର ପାଦ ତଳେ ପଡ଼ି ଭୁଲ ମାଗିଲା। ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଋଷିବର, ମୁଁ ଆଉ ଏମିତି ଭୁଲ କରିବି ନାହିଁ ବୋଲି ସେ କହିଲା। ଏମିତି କହିବାରୁ ଅଗସ୍ତ୍ୟ ଋଷି ତାଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେଲେ। କହିଲେ, ଯେଉଁ ସାନ ଭାଇ ବାତାପିଙ୍କୁ ସେ ତାଙ୍କ ପେଟରେ ଖାଇ ଦେଇଥିଲେ, ସେ ତାର ସାନ ଭାଇକୁ ବାହାର କରିଦେଲେ ଏବଂ ସେ ଦୁଇ ଭାଇଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେଲେ। କହିଲେ, ତୁମେ ସବୁବେଳେ ମଣିଷର ମାଂସ ଖାଉଛ। ତୁମେ ଯାଅ, ଆଜିଠୁ ମୁଁ ତୁମକୁ ଅଭିଶାପ ଦେଉଛି, ତୁମେ ଯେପରି ମଣିଷଙ୍କର ମାଂସ ଖାଉଛ, ତୁମେ ସେହିପରି ମଣିଷମାନଙ୍କର ରକ୍ତ ଖାଇବ। ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳରେ ତୁମେ ମଶା ଏବଂ ଢେକୁଣ ରୂପରେ ଜନ୍ମ ନେବ ବୋଲି କହିଲେ। ଢେକୁଣ ତାର ଅନ୍ୟ ଭାଷାରେ ମୁଁ ତାକୁ ଜାଣିନାହିଁ। ଢେକୁଣ ଯେଉଁଟା ଖଟରେ ରହନ୍ତି ଏବଂ ମଣିଷମାନଙ୍କର ରକ୍ତ ପିଅନ୍ତି, ତାକୁ ଆମ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ଢେକୁଣ ବୋଲି କହୁ। ତାର ଅନ୍ୟ ନାମ ମୁଁ ଜାଣିନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ତାକୁ ଢେକୁଣ ବୋଲି କହିଛି। ଏମିତି କହିବାରୁ ସେଥିପାଇଁ ଏହି ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳରେ ସେ ଢେକୁଣ ଆଉ ମଶା ରୂପରେ ସେହି ଆତାପି ଏବଂ ବାତାପି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଏବଂ ଯେଉଁ ମନ୍ତ୍ରରେ ସେ ବାତାପିକୁ ଅଗସ୍ତ୍ୟ ଋଷି ଜୀର୍ଣ୍ଣ କରିଦେଇଥିଲେ, ସେହି ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଓଂ ଆତାପି ବୋଇଲେ ବାତାପି ଜୀର୍ଣ୍ଣ, ଯାହା ଖାଇଲେ ତାହା ସବୁ ହେଉ ଜୀର୍ଣ୍ଣ ବୋଲି କାହାର ଆଜ୍ଞା? ଅଗସ୍ତ୍ୟ ଋଷିଙ୍କର କୋଟି କୋଟି ଆଜ୍ଞା। ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ପଢ଼ି ଆପଣମାନେ ବାମ ହାତରେ ନିଜର ପେଟକୁ ଆଉଁସି ଦେବେ। 3 ଥର ଏହି ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ନିଜର ପେଟକୁ ଆଉଁସି ଦେଲେ ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ଆପଣ ଖାଇଥିବେ, ସେହି ଖାଦ୍ୟ ଜୀର୍ଣ୍ଣ ହୋଇଯିବ। ଏହି ଆତାପି ଏବଂ ବାତାପିର କାହାଣୀଟି ମୋର ଅଜା ମୋତେ କହିଥିଲେ, ଛୋଟବେଳରେ କହିଥିଲେ। ମୁଁ ସେହି ଛୋଟବେଳରୁ ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ଜାଣିଥିଲି। ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ଆପଣମାନେ ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖିବେ, ତାପରେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ କମେଣ୍ଟ କରିବେ ମନ୍ତ୍ରଟି ଭଲ କାମ କରୁଛି କି ନାହିଁ। ନମସ୍କାର। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ। ନମସ୍କାର।